प्रणाम भैया लोग, जय माता जी। तो भैया लोग आप सब इनकरा के जानत होखब लोगिन, ई निशा पांडे है। तो जी हाँ भैया लोग, इनकरा साथ में जौन फोटो में लौकत बाड़े ई राजन पंडित हवन, टिकटॉक के स्टार। तो इनकर हर इंस्टाग्राम पर हर भोजपुरी सॉन्ग पर रील बनेला, देखते हैं। तो इनकर रील कैसन बनावेलन। तो ई राजन पंडित निशा पांडे के अपना प्यार के जाल में फंसा के निशा पांडे के साथ बहुत ही गलत काम कइले बाड़न। ठीक बा, हमार लगे फुल वीडियो बा, आप सब कमेंट करी और वीडियो के हम सेंड कर दें। तो भैया लोग ई सब भोजपुरी के एक्ट्रेस ऐसे ही करी हैं तो कैसे चली भोजपुरी। तो भैया लोग रउआ सब लोग जानते ही बानी कि ई सब वीडियो के यूट्यूब पर अपलोड कइल यूट्यूब के खिलाफ बा। तो भैया लोग अगर ई रउआ लोग के डेट अच्छा लागल हुई तो रउआ लोग कमेंट में करी और हम वीडियो रउआ लोग के सेंड कर दें।